अविवाहित तरुणांना हिरून त्यांच्याकडून लाखो रुपये घेऊन लग्नाचा बनाव रचणाऱ्या टोळीला धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलिसांनी गजाआड केले आहे या टोळीने नुकताच शहरातील एका तरुणाला लग्नाचा बनाव रचून तीन लाखांचा गंडा घातला होता या घटनेची तक्रार प्राप्त होताच धडक कामगिरी करत अत्यंत शितापीने या टोळीला शोधून काढेल यातील दोन महिला दोन पुरुष व एका अल्पवयीन मुलीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात राहणारा बत्तीस वर्षीय तरुण आपल्या लग्नासाठी मुलगीच्या शोधात असताना एजंट मोरे याने सुंदर अशा बनावट नवरी मुलीचा फोटो त्याच्या मोबाईलवर पाठविला सदर मुलगी पसंत आल्याने दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तरुणासह त्याचे नातेवाईक मुलीला बघण्यासाठी मध्य प्रदेशच्या पानसेमल येथे गेले तेथे त्यांना फोटोमधील बनावट नवरी मुलगी दाखवण्यात आली तेथे नवरीचे सर्व बनावट नातेवाईक देखील हजर होते दे। त्यानंतर दिनांक बावीस ऑगस्ट रोजी एजंट मोरे हा तरुणाच्या घरी गेला व सांगितले की सदर मुलीला दुसरे स्थळ आले असून तुम्हाला सदर मुलीशी लग्न करायचे असेल तर आता ताबडतोब तीन लाख रुपये द्या त्यानुसार तरुणासह त्याच्या वडिलांनी लग्नासाठी तीन लाख रुपये गोळा करून दिले त्यानंतर दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तरुण व त्याचे नातेवाईक लग्नासाठी पानसेमल मध्य प्रदेश येथे गेले तेथून मध्य प्रदेशच्या नवरीची आई यांच्यासह घरी परत येत असताना सोनगीर येथे एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबले याच संधीचा फायदा घेऊन बनावट नवरी व तिची आई हे बाथरूमला जाण्याचे कारण सांगून हॉटेलच्या बाहेर पडले व अज्ञात इसमाच्या दुचाकीवर बसून पसार झाले आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने तरुणाच्या फिर्यादीवरून पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने बनावट लग्न लावून अनेकांची फसवणूक झाली असल्याने पोलिसांनी सदर प्रकरण अत्यंत गांभीर्याने घेत तात्काळ तपासाची चक्र फिरवली व या संपूर्ण टोळीचा पर्दाफाश करून आरोपींना बेड्या ठोकल्या यातील आठ आरोपींपैकी तीन आरोपी फरार असून पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून रोकडही हस्तगत करण्यात आली आहे चाळीसगाव रोड पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे किशोर पाटील एक्सप्रेस न्यूज मराठी धुळे अगस्त को एक चालीसगांव रोड की पुलिस स्टेशन के अंडर एक तकरार हुआ है उसमें एक बत्तीस साल का व्यक्ति था तो उसने एक मैरिज एजेंट को कांटेक्ट किया था तो वो मैरिज एजेंट दूसरी मैरिज एजेंट को उसका नाम दिया था उसको कांटेक्ट किया था फिर ये जो मैरिज एजेंट है उसने एक लड़की दिखाने के लिए ये जो हमारा कंप्लेनेंट को मध्य प्रदेश पंसाले गाँव है आ, तो वहाँ पे बुलाया गया था तो वहाँ पे उसने एक फेक सेटिंग करवाया थी उसमें एक उसको लड़की भी दिख, दिखाई थी उसको माँ करके दिखाई थी उसका लड़की का बाई करके एक आदमी को ऐसे पूरा एक फेक सेटअप उसने करके आ, एक मैरिज का इनिशियल जो दिखाने वाला है वो उसने कर दिया फिर उसके बाद उस लोगों ने वापस आ गया शादी फिक्स करवा लिया फिर उसके बाद वो जो एजेंट है उसने तीन लाख रुपए मांगनी किया और ये जो आदमी है उसने तीन लाख रुपए उसको पैसा भी वापस पैसे दे दिया फिर उसके बाद उसने शादी के लिए गया था शादी उसको मध्य प्रदेश में वहां पे एक मंदिर थे वहां पे हो गया फिर उसके बाद वहाँ पे शादी होने के बाद वो जो जब आते आते जब दूल्हे वापस आता ना अः में वो जो उसका माँ आनी उसका जो जो लड़की है दोनों वहां से भाग गए फिर उसके बाद उसको पता चला ऐसे उसको फसौनुक हो गया फिर हमारा पुलिस स्टेशन में आके उसने तकरार दिया फिर उसके बाद हमने इशू को सीरियसली लिया बिकॉज ऐसा इशू सिटी में दोन तीन वेला हुआ है तो हमारा एपीआई चालीसगांव रोड जीवन बोर्ड से उसकी टीम के साथ उसने आठ दिन पूरा एफर्ट्स लिया उसका सी डी आर एनालिसिस किया वहां पे जाके हमने सीसीटीवी देखा बहुत सारे एफर्ट्स लेने के बाद हमने उसमें जो जो मेन लोग उसको हमने पांच लोगों को अभी आठ लोग आरोपी किया हमने उसमें हमने पांच लोगों को अभी ताबे में ले लिया उसमें एक जो उसने लड़की दिखाई गई है वो माइनर गर्ल है तो उसको हमने नाम हम रिवील नहीं कर सकते बट जो अदर लोग है जो उसका माँ जो बना है उसकी जो घर दिखाया वो घर की मालक है और उसका जो बाय है तो ये पूरा फेक सेटअप को हमने चालीसा रोड पुलिस स्टेशन ने हमने बस्ट किया है एंड उसमें और दो तीन लोग है हम और अरेस्ट करने की है तो वो लोग भी हम अरेस्ट कर देंगे इसमें हमने एक बाइक जब्त किया है एंड उसमें जो कैश दिया हमने बीस हजार तक कैश दिया है उसमें जो एक मेन एजेंट है वो अभी तक अरेस्ट नहीं हुआ है वो हो गया तो हमारा और भी अच्छा हो जाएगा तो ये पूरी कार्रवाई के लिए मैं छालीस गांव रोड पुलिस स्टेशन स्पेशली हमारा पी एस एंडे साहब है ना उसने बहुत मेहनत किया है हमारा पी एस ए पाटिल साहब भी बहुत मेहनत लिया है हमारा डी बी स्टाफ को भी मैं बहुत बहुत अभिनंदन देता हूँ yeah!